का हाल बा भाई लोग। हम ताह लोग के कहले रहनी नु भाई लोग कि जहिया फरिश्ता मूवी के पता चली कि उ कितना रुपया कमैले बा, तो हम ताह लोग के बताएम। तो आज उ हमार पता चलल बा, तो तू लोग वीडियो में दिल थाम के बैठल लोग। अर्निंग बताए से पहले अगर तू लोग खेसारी लाल के बिग फैन हो लोग, एकदम सच्चा वाला फैन हो लोग, तो तू लोग ई वीडियो के लाइक चैनल के सब्सक्राइब कर लो लोग, काहे कि ऐसा के वीडियो ताह लोग के आवत रही खेसारी लाल के बारे में। भाई लोग खेसारी लाल के फरिश्ता मूवी के कमाई बताए से पहले हम ताह लोग के ई बता दे भाई लोग, जितना कि KGF RR बिहार में ना चलल है, उससे ज्यादा खेसारी लाल के फरिश्ता मूवी चल चुकल बा। तो जी हाँ, बिहार में KGF RR के रिकॉर्ड फरिश्ता मूवी तोड़ देले बा। तो सबसे पहले अब ओकर कमाई के बारे में जान ले कि भाई लोग फरिश्ता मूवी कमाई कइले बा 3 सप्ताह में 10 करोड़। जी हाँ, 3 सप्ताह में फरिश्ता मूवी कमाई कइले बा 10 करोड़। भाई लोग बस आज के इतने हम ताह लोग के जबान दिले रहनी कि फरिश्ता मूवी के हम ताह लोग के कमाई बताएम, तो हम अपन जबान ताह लोग के देनी, तो हम उ काम करनी। तो अब तू लोग एगो काम कर लोग, बहुत बढ़िया काम बाटे, 1 रुपया ना लगी तह लोग के। तो तू लोग वीडियो के लाइक के चैनल के सब्सक्राइब कर लोग, ऐसन के बढ़िया बढ़िया टॉपिक मतलब कि वीडियो जाने खातिर खेसारी लाल के बारे में।